सबके राम, मेरे राम। अरे, मैं कणा आपली बाहर जाऊं, हमें आया थे। क्यों? मारे भाई दो बार फोन आगो। राखड़ी बांधनी मारे। ओ, आज रक्षाबंधन है के? हाँ। हाँ, ले ले, तैयार है जण मैं तालो। हाँ, तो मैं तालो देऊं। तालो दे, फटाफट दे, तालो दे। भाई, आ रक्षाबंधन कदे ही नहीं भूले आप। भाई रे तो फूंदो लेन जावणो तो जावणो। भाई, भाई बहन में प्यार ही गजब जोर को है। वाह साहब। खर्चो कराई, पण भाई पाछो दूणो तीणो दे भाई, भाई ने। अरे चाल, चाल। चाल। अरे भाभी जी, रोटी देवो। ले, कठे हकरे काम में जा रिया हो, भाभी जी, रोटी दो। थारो सुबह सुबह दूजो काम आई कोनो, आईज काम है। क्यों हाका करो कजरी ने? लो। क्यों हाका करो थे कजरी ने? देखे के नहीं है? आ जाओ सुबह शांति, रोटी दो। थारे वास्ते बनाओ तैयार है रोटी है के? तो रोटी तो कहो, इण भाग री अपन मिलती होय तो। थारे तो हमेशा होई है, इण भाग री मिलती होय, इण भाग री मिलती होय। हाँ, इण भाग री मिले अपन तो। अपन रोटी खिलाओ ना अपन मिले। ये फालतू हाका करन ढूक जाओ। भाई। चुप कर। भाई। यो कांई हाका करो थे? देख, उन्हें और देखियो ना। मने भाई। उन्हें रो जड़ भगवान बिना जड़ है। भाई, अरे, थने शर्म आणी चाहिजे, मने तू भाई कह रही है? टेकू खाड़ हमार काढ़ धको। रुको, रुको, थे थोड़ा गाड़ी में बो, मैं थोड़ी रोटी जिमान आऊं। आदत ऊंधी घाल दी है तू याने। अरे मैं ऊंधी नी घाली। कौड़ा और किस्मत में अपन मिले रोटी। इण किस्मत और मिले। अरे दिन रात दौड़ूं मैं कमाऊं, जणे कठी मिले। इने कजरी ने मैं 2 साल होए रोटी खाड़ती नी। तो रोटी मैं जिमाऊं, थे गाड़ी में बो, मैं आऊं पाछी रोटी ले। मैं आगी ने आज रे बाद में टंटिया तोड़ खाड़े खाड़े टुकड़े। कजरी लो ने क्यों हाका करे? 2 साल होई अठे आवती ने। मैं रोटी जिमाऊं। अरे ठीक, बाद में। लो ने, थाली हेठ पड़ी। रोटी मती घाल। केड़ा है? थाली में रोटी घाल दूं मैं। जिमाई दूं। कजरी, ले। हेठ बैठ। बस जीम ले। भगवान थाणू भलो करजो भाभी हो। कजरी रोटी जिमाई दी। अरे आवे कि नी? अरे आऊं, आऊं। आ जा, मोड़ो कराई। दौड़, दौड़, दौड़। अरे मोड़ो हलो हो गया। ला। अरे जिन दिन चोरी करे ले घर में, घर लूटे नी, जिन थने ठा पड़े, बैठ गई मैं। अरे चोरी को करे नी हो? को करे नी, थने ठा कांई ठा है? मने एम ठा है। भिखारी और बेस रे, मैंने कटो कटो आ जावे, घर लूटे वाले जिन थने ठा पड़े एक दिन। ला, हम, वाह, मोड़ो हो गो आगे। ए बालाजी महाराज, भली कर दो बालाजी। ओ बालाजी, ओ, ला, हम बंद कोनी। मारे भाभी जी रे लाण रो के मने जद देखो सुबह शाम रोटी खिला दे, मने भूखा नी मारे। रोटी खिलावे मने, भलो होई जे वेणो, मने रोटी खिला दे। हे भगवान, इण घर में कदे किणी चीज री कमी मती आवण दीजो और याने सदा सुखी राखजो। मैं सुबह शाम रोटी खवावे, मारो पेट भरे। हे भगवान, इण अभागण रो हेलो हुणजो। भगवान यानो भलो करे। हे भगवान, याणो भलो करजो। अरे, हमें तो थारो जीव होरो होयो। हाँ, घणी जीव होरो होयो। मारे भाई न भाभी घणी राजी होया, घणी खर्चो करियो। भाई रे राखी बांधी, मारो जीव होरो होगो। रोको 2 मिनट, मारो जी दोरो होगो। कई ठा की होगो, पूरा ऊपर। अरे कई हो? अरे मारो जी दोरो होवे। जा, जा, उल्टी करी करी जीप रे मांयने। अरे मारो उल्टी कंडी होवे। बचाओ, बचाओ मने, कोई तो बचाओ, बचाओ मने, मारा भाई मार दे मने। मने बचा लो, मारो भाई मारे लारे पड़ियो है। कई हो? मारो भाई मने बेच दे, मने मार दे। अरे देखो कमो, आ रक्षाबंधन है, तो बचाओ बहन हमारी। हाँ, तो बात सही है। हाँ। तू यार, तू गाड़ी में बैठ जा मारे। वो लारे लारे आ जाई अम्मा। गाड़ी में बैठ जा, तू गाड़ी में बैठ जा। केड़ी टाइम I है। हाँ। देख, रक्षाबंधन है, बहन भाई री रक्षा करनी चाहिए। अड़ा भाई भाई नहीं है, कसाई है। कसाई है। तू बैठ जा, बैठ जा। केड़ी टाइम I है। इणमें तो मारो छुपीजे ही कोनी। अरे रुक, छतरी दूं मैं। ले, छतरी कर बैठ जा मैं। ले। छुप जा मैं गाड़ी। छुप जा मैं। बस। हमें थारो जीव होरो होयो? हाँ, मारो जीव होरो। ओ भाई साहब। हाँ। मारी बहन है, देखी कई? थारी बहन? हाँ। लाल कपड़ा में? हाँ। वा उठीने गी। उठीने? हाँ। छुप जा, छुप जा, हटी। ओई जे? हाँ, हाँ, ओई जे मारो भाई। ओई जे थारो भाई? हाँ। ठीक है, छतरी कर दे आडी तो। वाह, थारो भाई गयो परो। चल अब नीचे उतर जा। नहीं, मने डर लागे, वो मने देख लियो तो मने बेच देई। लो, इने घर ले लो कन, आपां रे। मैं मारे 2 दिन बाद में मामा ने जा परा हूँ। जणे पछे 2 दिन आपां रे घर रह जाई। चल भाई, कोई बात नहीं, चल घर चल। हाँ। घर ले लो। थाणो बहुत बहुत धन्यवाद, थे मारे बारे में इतनी सोची। अरे, वो तो अपनो फर्ज है। आप टेंशन मत लो, आज रक्षाबंधन है और आज रक्षाबंधन दिन बहन हमारी रक्षा करनो, वो एक भाई रो फर्ज होया करे। आप टेंशन मत लो। आपरो बहुत बहुत धन्यवाद, आप मने मारे भाई हूँ बचाई ली, नहीं तो वो मने बेच देवतो। अरे, वो तो इंसान रे नाते मारो फर्ज हो, ये चिंता मत करो। ये 2 दिन है नी, अरे मारे कने रह जो, तो बाद में देता रहे, मैं तो क्या जब छोड़ दूँ। सही है? हाँ, सही बात है। थाणो बहुत बहुत धन्यवाद। एड़ा लोग कम ही जोवे है जिका भला करे। अठे रहो आप, है नी? हाँ, अपन मकान अठे है। हाँ। आई गया घरे अपन हमें। ओइज घरे भाई तो। ओइज घरे? हाँ, ओइज। ला, उतरो। ले भाई, नीचे उतर। आगो अठीनूं जाजो। हाँ। आ घर के आगे ही पड़ी है। चल, मैं हवा देख लूँ, हैं? बाई जी, आज थे नी मिलता तो मारो काई होतो। अरे, केर की तो मिले जाए। सब हावळ होई, तू चिंता मत कर। हवा इनमें सही है, गाड़ी लागती की गई। अरे, वो लारे लारे की रही। भाई साहब, किन छिपा रिया हो? कई छिपा रिया हो? मारी बहन अठी नहीं है। केड़ी बहन आई है, जबरडू? ए! केड़ो रियो आइडियो म्हारो? बहुत खतरनाक। चल। अरे रुक, पहले गहना तो लेऊं दे। हैं, खोल लूं फटाफट, फटाफट। ले, ले, जल्दी ले। ले, चल, चल, मांय चल, मांय चल, मांय चल, जल्दी। अरे, भाई सा, भाई सा, भाभी जी, भाभी जी। चोरां ने तो मैं बंद कर दिया। हाँ। पर भाई जी भाभी जी ने मारिया, मैं उठे जाऊं। अरे पागल, अठे ना, हडो खोल। कोनी खोलूं, म्हारा भाई जी भाभी जी ने ठोक्या, थाने मैं पुलिस में पकड़ाऊं। हाँ, म्हारा भाई जी भाभी जी ने होश में आऊं दे, थाने पुलिस में पकड़ाऊं। कोनी खोलूं हडो। अरे पागल, अठे ना, अठे ना, ए, ओ हडो खोल, फटाफट खोल हडो, देख, नहीं तो मारूं भूंडो कोई नी मिले थारे। कोनी खोलूं। अठे ना, अठे ना, अठे ना। कोनी आऊं। अठे, अठे आ, मैं तने चॉकलेट देऊं। कोनी लूं चॉकलेट। और मैं तने नी 1000 रुपयो देऊं। 1000 रुपया? म्हारे कोनी चाहिए, कोनी लूं पइया। हडो खोल कनी। तू अठे? अठे आ तू, हडो खोल, हडो खोल, नहीं तो मैं जूता ही ठोक लूं तने। ई, कोनी खोलूं, कोनी खोलूं। पागल, पागल है, पागल। देख्या, मैं तो कद री नी चोर कहता। मैं चोरों ने बंद कर दिया आज आपां। तू सही कहती। अरे, देख, थारे गले री सोन घंटी, थारी बोरियो। अरे, ये सब चोर ले गया। ये कोई भाई बहन नहीं है, ये चोर है। चोर है। आपां ने उल्लू बनाया। मैं तने नी घणी हारा गहना देऊं। ले देख, देख, मैं अंगूठी देऊं तने। मने सोना गहना कोनी चाहिए, पर भाभी जी मने रोज रोटी खिलावे। एक बार हडो खोल दे, देख, एक बार मने बारे आऊं दे। तने बारे कोनी आऊं नी, म्हारा भाई जी भाभी जी ने होश में आऊं दे, तने पुलिस में पकड़ाऊं, पुलिस में। आज ये कजरी नहीं होती तो आपणो कांई होतो? ते कजरी ने कितना धोम रिया था के रुपया दे रिया हूँ। अरे हडो खोले कनी? कोनी खोलूं। अरे वेणे भी होश आईगो। अरे थे मने माफ कर दीजो। ले चल नीचे चल, नीचे चल। तने पुलिस में पकड़ाऊं, पुलिस में। कजरी। भाभी जी, मैं चोरां ने मांयने बंद कर दिया। थाने लगी तो कोनी, भाई सा रे लगी तो कोनी? कजरी, मैं थने चोर समझियो और चोर तो म्हारे साथ ही हा, मैं घर में लेन आई गया और तू आज म्हारो घर बचा दियो। ए कजरी, मने माफ कर दे कजरी, मने माफ कर दे कजरी। म्हारे कनूं माफी मती मांगो। मैं इन घर रो नमक खायो, मैं म्हारो फर्ज अदा कर रही हूँ। कजरी, मैं बहुत शर्मिंदा हूँ कजरी, मैं तने कांई समझियो, मैं तने कांई दुत्कारी। कजरी, मने माफ कर दे कजरी। कजरी, तू चिंता मत कर, यां चोरों ने मैं पुलिस रे हवाले करूँला। मैं थाना में फोन करूँ। हेलो साहब, चंद्र प्रकाश बोलूँ। म्हारे घर में दो चोर घुस गया थे, फटाफट आओ नी थे। ठीक साहब, ठीक है, आ रिया। कजरी, थारो एहसान जिंदगी भर नी भूलूला कजरी। तू आज म्हारे घर की, म्हारी लाज बचाई तू घर की। भाई सा, म्हारो फर्ज अदा करियो, अबे चोर ने पुलिस पकड़ ले। सही कहती तू कि कजरी चोर कोनी है। कजरी ने 2 साल मैं रोटी खिला रही हूँ। आज कजरी उण रोटी रो फर्ज अदा करियो है। कजरी आज अपने घर की लाज राखी है। कजरी, मने माफ कर दे कजरी। कजरी, आज रक्षाबंधन है कजरी, मैं ही म्हारो फर्ज निभाऊला। आज सूं मैं थारो भाई हूँ और मैं थारे कनूं राखड़ी बंधाऊला। कजरी, तू कजरी ने नी प्यार करजे और आज कजरी रे हाथ सूं मैं राखी बंधाऊला। कजरी, तू म्हारी बहन है कजरी, तू म्हारी बहन है कजरी। हाँ भाई सा। कजरी, आज तू म्हारो घर बचा दियो कजरी। आज चोरों ने पकड़ा दिया कजरी। तू महान है कजरी, तू महान है, तू धन्य है कजरी। चाल, इन चोरों ने पकड़ावांला, चाल, बठ चाल। कजरी चाल। म्हारे घर में बढ़िया तो हरी रही हूँ। रुको कजरी, धन्यवाद कजरी। चोरों, देख रो रही है मैंने, अब रो रही है मैंने। भगवान रे वास्ते हडो खोल दो। हडो तो अबे ओ खुलेला, दूजो हडो थारे वास्ते बंद। ए लो, साहब आई गया। चंद्र प्रकाश, कहाँ है बे चोर? मैं रिया साहब। म्हारी तलाश में कई टाइम हूँ। हाँ साहब, मैं जे। खोल दरवाजो। खोलो। खोलो। फटाफट खोल। अरे साहब, दई। अरे, अरे, एक चोटी। चोरी करे है? चोरी करे? साहब, वो तो वो ही जे नटूरियो, जिनी अपन घणे दिनों तलाशी। डंडो मारो। चमेली। आ चमेली? हैं? ठोका के नहीं दो भी कहीं है? दो डंडे मारो। ठोक इने। साले को। ठोक। नहीं मारूं। मार, मार। छोड़ दो मने, छोड़ दो। चलिए, छोड़ दो। मारो। चोरियो, चोरियो, चोरियो। मारो साले को। हमें जेल की चक्की पीस दो। साहब, और ले जाओ दो नहीं। ले जाओ। एड़ो चक्की में पिसो इन बिरु, घणा दिन चोरी करता भाई। चलो, रुको, रुको, चेक करो कि लियो तो कोनी। बता, बता। बता, बता। कि लियो? नहीं, की कोनी लियो मैं। हाँ। कजरी, चेक कर। की नहीं लियो मैं। कजरी, चेक कर। छोड़ दो माने, माफ कर दो माने। चलो, माफ कर दो। ये ठोक से कोई नहीं। ठोक। मार। छोड़ नहीं। कजरी, मार तू इन्हें, चेक कर इन्हें। अरे, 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 मारो मत ये, इसको कानून सजा देंगे। अरे, इसको कानून सजा देंगे। ठीक है साहब, ना दे दियो। भारी, भारी सजा देंगे इसको। चल, ले जाओ इन दोनों। इनके ले जाओ, छोड़नी ने, नहीं, कोनी। कोनी। साहब, धन्यवाद, आई गया टाइम माथे आप। बहुत बहुत धन्यवाद साहब। ठीक। साहब, साहब, इन्हें नी जेल में डालने जोर जोर हूँ मारजो। हाँ, ले। छोड़नी नहीं। अरे कजरी, आज रक्षाबंधन है और मुहूर्त जा रियो है, तू कजरी ने तैयार करा बराबर। और तैयार थट करूँ, ले हाल। कजरी, आज सु बहन है मारी। हैं, थे मने बहन मान ली भाई सा? मान ली कई, तू मारी बहन है। हाँ, कजरी री हालत पूरी सुधार, जाली जा मैंने। आज मारे घर में अनर्थ होतो होतो रह गयो, वो भी कजरी री वजह हूँ। एक भिखारण जिको मैं जिनू नफरत करतो, बेचारी गरीब, चोर कितो कितो लालच दियो उन्हें, तो वा कितनी खरी निकली और मारो घर बचा लियो। वास्तव में मारी घरवाली कहो के इन्हें खड़ेड़ो एड़ो नी जावे, वाकई में एड़ो नी गयो। आज मैं मारे घर में देख लियो और कजरी रो इतो ईमानदारी, कजरी गरीब बेघर होते हुए भी चोरों रे लालच में नी आई। और वो कहवे नी कि जिन घरी खावे बाजरी, उन घरी बजावे हाजरी। आज तो भाई मारे घरी चौकीदार कजरी कमाल कर दियो। वाह कजरी वाह। आज तो रक्षाबंधन है और कजरी रे हाथ सूं मैं फटाफट राखड़ी बंधूं, तैयार हो दूं भाई। अरे राखड़ी बांधणो टाइम जा रियो है, मुहूर्त निकल रियो है, अन तू कजरी ने कहते कितनी तैयार कह रही। 2 दिन पछे। अरे गजब जच रही है कजरी, तू ही है के दूजी है? अरे, इतना तू थारा गहना परा दिया इने। ओए। वाह भाई वाह। कजरी, मने माफ करजे, मैं तने थोड़ो दावे जी बोल दियो आज राखड़ी रे दिन। देख, और रक्षाबंधन रो त्योहार भाई और बहन रो ही वे। और जिन तरीके सु तू मारे घर री लाज बचाई, जिन तरीके सु ए सोना गहना बचाया अपने चोरों सु, मैं थारो एहसान जिंदगी भर नी भूलूं कजरी। भाई, मैं याने कपड़ा में इतनी चोखी लाग रही हूँ। तू गजब लाग रही है कजरी, तू गजब लाग रही है। कजरी, तू कोई अगले जन्म में मारी बहन ही। अरे कजरी, राखी बांधने मुहूर्त जा रियो है, तू राखी बांध ले। हाँ, हाँ भाई। आ तो आपरे भाई रे बांध दी, लेकिन आज अपने घर री रक्षा कुण करी? कजरी करी। एक बहन रो फर्ज निभायो और अबे मैं एक भाई होने रो फर्ज निभाऊंला। हे भगवान, मारे भाई भोजाई रे हजारों साल री उम्र करजो, मारे भाई भोजाई ने अन्न धन रा भंडार भरजो, खूब लिछमी आईजो और कदी चोर मती आईजो, चोर आवे तो इन कजरी ने हाजिर राखजो उठे। हाँ। हे भगवान, कजरी तू हाव भोली है, हैं? नहीं भाई, चोर ने मैं चोरी नी करण दूं, कदे नी करण दूं। ले भाई, मोरत बीते, राखड़ी बांध दूं। हाँ भाई। हे भगवान, मारा बीरा रे अन्न धन लिछमी रा भंडार भरजो, हजारों साल री उम्र करजो, कोई घर में की कमी मत राखजो, लाख लिछमी आईजो। वाह भाई, वाह। मारा भाई ने, भोजाई ने, भतीजा भतीजे ने हेंगा ने सदा खुश राखजो। ए कजरी, आज तू नी होती तो इन भाई री तो हेंग अन्न धन लक्ष्मी सब चोर न चोट ही ले जाता। भाई, तू जेड़ी आज मारे घर री लाज बचाई, एड़ी बहन हेंगो नी मिले मैं तो कहूँ। लो भोजाई, राखड़ी बंधो। इन्हें कर, राजी कर। हे भगवान, मारा भोजाई ने सदा सुहागण राखजो, खुशहाल राखजो, अच्छो स्वास्थ्य दीजो, तरक्की उन्नति दीजो, सदा खिल्योड़ी राखजो, फुलवारी जियां। मारी बहन ने नी, कजरी ने भगवान हमेशा खुश राखजो। ज्यों पहला मारे कजरी में जिको दुख हो, बेड़ो दुख कदे ही पाछो नी आवे, अन बेड़ो दुख आवे पाछो, तो भाई है नी, उन दुख ने लात ठोक दूर कर दो। हमेशा म्हारे बहन कजरी हंसती मुस्कुराती चोखी लागे। कजरी, मने माफ कर दे, मैं थने थोड़ा उल्का उल्का दियो। भाई, वे बातां तो है पुराणी होयगी। यूं? हाँ। म्हारी कजरी नवी होगी। तो म्हारा भाई ने भोजाई मिल गया, मने तो एक नयो परिवार मिल गयो। बिल्कुल साची बात है। और भाई आज वचन देवे बहन ने कि म्हारे कजरी री हर वक्त मैं रक्षा करूंगा। सच में भाई? हाँ भाई। आ बहन भी आपने आज वचन देवे। हाँ भाई। कि मैं इण बहन रो हर फर्ज निभाऊंला। वाह भाई, धन्य हो गयो थारी प्रार्थना सूं। लो भाई, नारियल झेलो। हे भाई। हाँ भाई, अबे अब आरती कर दो। आरती क्यों करी? पहले म्हारे भाई ने मैं पइया देऊं। भाई, रुक। पइया देऊं म्हारे भाई ने। ले, ए भाई रा पइया और नेक थारो। ठीक है, खुश है? मने इण पइयों ऊं प्रेम कोनी, मने तो एक परिवार मिल गयो भाई और भाभी मिल गया। सही बात। मने एक परिवार मिल गयो, मैं बहुत खुश हूँ। मने पइयों ऊं कोई लेणो देणो नहीं है भाई, मैं एक लावारिस। भाई, तू लावारिस रो नाम नी लेवेला। आज थारा भाई थारा भाभी बैठा है। तू लारली बात भूल जा, तू दूर कईं गयो, पिछली बात सब भूल जा। तू कदी किणी घर में कईं मांगेला नहीं, ओ घर थारो है, तू राज करे इण घर में। फिर भी भाई, मने एक बार केवण दो, मैं सड़कां माथे रेवती, भीख मांगने खावती। भाई, अबे बे बातों भूल जा। अबे थारे भाभी और थारा भाई है। बस म्हारे घर में एक किलकारी गूंज जावे, छोटो टाबरियो आ जावे थारा आशीर्वाद सूं, तो बस मैं निहाल हो जाऊं भाई। बस थारी भाभी री गोद भरी जावे, पछे बस इण घर में किलकारी किलकारी है। भाई, मैं माता रानी प्रार्थना करूंला। हाँ। कि नवें महीने म्हारे भोजाई री गोद भरीजेला और म्हारे भतीजा भतीजी म्हारे आंगणिया में किलकारी गूंजेला। ले भाई, तू ऐड़ी बात कही, ले रुक, थारे मीठो मुंडो करूं मैं, ले। भाई, भोजाई ने खड़ाऊं। खड़ा। लो भोजाई, ए राखड़ी रा लाडू जीमो और पछे हांची रा लाडू जीमो। बिल्कुल। भगवान थारी नवें महीने गोद भरे। भगवान करे कि थारी जबान फळे अने इण घर में थारी बात हाची हुए। साची होवेला भाई, मैं माता रानी प्रार्थना करूंला। आरती करे? हाँ भाई। थने सब आवे? आवे भाई। अच्छा, तू ही कही है नी? हाँ। मने भोजाई हैंग बातां बताई। ठीक, ठीक। आरती कर ले, आरती रे मांयने नेक मैं भाई रुपया दूंगा। भाई, ए इतना ही मारे, इतना नीचे। अरे, छो। वाह। बस, आज सूं ओ घर थारो। हाँ भाई। ठीक है? मैं भोजाई री आरती करूँ। चलो, अब मिठाई ठप्पो में ले जा। भोजाई री आरती करे नी, कर दे नी। हाँ भाई, भोजाई रो जोड़ो अमर राखो। बस। कजरी ने हैंग हिका दिया तू, हैं? हे माता रानी, म्हारे भाई भोजाई ने सदा खुश राखजो, अन्न धन रा भंडार भरजो और नवें महीने म्हारे घर में भतीजा भतीजा होईजो, किलकारियां को। दो ओए हाथे, ओए, ओए, हाँ, भाई। जबान फली। ले, अब जा, मैं खाणो जीमो हमें। हाँ भाई। ले, चलो। ले। हाँ, हीरो बनायो? बना दे। कजरी ने खड़ाई। राम राम सा। राम राम सा। इण वीडियो में मैं आ ई सीख दी कि कोई गरीब भिखारी वे, पागल वे, चाहे कुण वे, वो भी एक दिन एड़ो आडो आया करे, जिण घर रो अन्न खावे, तो इण घर में जिकी कजरी और जिकी आ पमली देवी उण अन्न खाड़ियो और उण अन्न रो फर्ज अदा करियो। इण वीडियो में ओ ई करियो कि आप किने ई डांटो मती, कोई गरीब है, चाहे लाचार है, चाहे असहाय है, तो उणने आप मदद करो। एक दिन बा मदद करोला तो बा आपरे आडी जरूर आवेला। तो इण वीडियो में ओ ई जो सा, इण रक्षाबंधन की सभी भाइयों और बहनों को ढेर सारी शुभकामनाएं। डीजेसी फिल्म्स एंड म्यूजिक की पूरी टीम की तरफ से। इस वीडियो में हमसे कोई गलती हुई है तो हमें क्षमा करो। हैप्पी रक्षाबंधन।